हे मोला सब, काबर हमू जानथन कोन छत्तीसगढ़िया हे, कोन। मीनल चौबे ह छत्तीसगढ़िया हे कि नहीं हे, अब सवाल उठत हे। काबर कि सवाल एकर सेती उठत हे व्यवस्था ला देख के, और जो कि जायज हे। दीदी, मैं छठ उपास नहीं रहूँ भाई, दूसर ला तकलीफ देना, ये तो मोर हिसाब से अच्छा बात नो हे। और ऐसा होना भी नहीं चाहिए। और अगर ऐसा न कुछ होत हे तो बिल्कुल आपके माध्यम से जानकारी हम व्यवस्था छत्तीसगढ़िया तिहार में साफ सफाई नहीं होवत रहिस हे। होथे भाई, होथे, होथे। अभी दिवाली में मैं लगातार, नहीं भाई, छत्तीसगढ़िया तिहार में वो साफ सफाई हो। आप मन जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हर साल हमन हा एती बर महादेव के घाट जो महाशिवरात्रि हे, तेला हर साल कवर करथन। ये उम्मीद से कि ये साल नहीं तो अगले साल शासन प्रशासन के आंखी खुलही और जो यहाँ सफाई के जो व्यवस्था हे, तेन आने वाला साल म हमन ला अच्छा मिलही। लेकिन हर साल हमन ला यही नाकामी देखे बर मिलथे अउ उही गंदगी के साथ म भोलेनाथ के पूजा पाठ होथे, महाआरती होथे। बड़ा दुख के बात हे कि हमन ला हमर अधिकार बर, हमर चीज बर, हमर पूजा पाठ बर हर समय लड़े ला पड़थे। लेकिन इही जगह अगर छठ के जब पूजा होइस, तब बाकायदा एकदम चकाचक हमन ला देखे ला मिलिस। लेकिन आज हमन फिर उही कवर करे बर आए हन, जेमे हमन ला पहिली से ज्यादा डबल गंदगी देखे बर मिलत हे। क्रांति सेना हा एकर पहिली भी यहाँ के मुद्दा ला उठाए रहिस हे, अउ आजो खारून आरती ला लेके यहाँ पर उपस्थित होए हे। एला गंगा आरती के नाम दे जाथे, गलत हे, काबर कि ये खारून नदी हे, खारून आरती होना हे। बात करबो क्रांति सेना के ऋचा वर्मा ले, का कहू दीदी एला लेके? जोहार छत्तीसगढ़। अभी 2 दिन पहिली ही हमन ह पूरा साफ सफाई करे रहेन नाविक भाई मन संग मिल के। हाँ। लेकिन आज स्थिति ल देख सकत हव का हे। हाँ। पूरा गंदगी अतका हे कि हमन नहीं खड़े हो सकत हन, तो आरती पता नहीं कैसे कर पाबो का हे। अतका गंदगी में आरती करना भी अशुभ रही। हाँ। गंदगी ल देख के तो आरती नहीं करना चाहिए, इसे लगत हे। अउ बतावत हे कि नगर निगम ला बहुत बार हमन फोन लगा डरेन, लेकिन अभी तक कोई व्यवस्था नहीं होय। सफाई, हाँ, सफाई लेके, हाँ। महाराज जी मन बतावत हे, कई बार फोन लगा डरेन, लेकिन अभी तक के कोई व्यवस्था नहीं होय। साफ सफाई ला आप देख सकत हव, पूरा गंदगी फैले हे। त अभी खारून आरती होही कि नहीं होही? अब उपस्थित हन रायपुर के जो मेयर हे मीनल चौबे दीदी करा। दीदी मन से सवाल पूछथन, दीदी अभी जो छठ पूजा बर अभी नगर निगम ह इतना ज़्यादा तैयारी करत हे, एक हफ्ता से लगातार साफ सफाई होइस हे और लिपा पोताई से अभी चलते अच्छे तैयारी हे, का कहू आप? देखिए, छठ पूजा ला हमन बहुत उत्साह हर्षोल्लास से हमर रायपुर शहर के तालाब मन में मनाथन। अउ हमर जितना भाई बंधु हे, ओमन के बहुत इंटरेस्ट देथे, ओमन बहुत खुशी खुशी छठ पूजा के तैयारी में लगे रहिथे। नगर निगम के दायित्व बनथे कि सब तालाब मन के साफ सफाई करान, और जो हमर धार्मिक भाई बंधु हे, जेखर मन के आस्था हे, वो छठ पूजा से जुड़े हुए हे, ओमन ला हमन संपूर्ण व्यवस्था प्रदान करन। और ओकरे तहत लगातार सब तालाब में मैं खुद भी गे रहे हूँ और सब जगह नगर निगम के जो काम काज हे, जो साफ सफाई हे, ताकि कोई ला भी पूजा विघ्न में, ओखर आस्था में कोई दिक्कत कहीं मत आए, कोई कमी मत हो, लाइट के व्यवस्था, सफाई की व्यवस्था, ये सब ला हमन नगर निगम के माध्यम से करवा दीदी, जैसे अगर ये हा बेसिकली अगर कहा जाए तो बिहार के, यूपी से के मेन तिहार हरे, लेकिन छत्तीसगढ़िया तिहार रथे त नगर निगम कहाँ चुप हो जाथे? काबर कि भोजली के टाइम भी कोई व्यवस्था नहीं। यहाँ तक कि हमर पास, हमन खुद कवर कर रहे हैं, महाशिवरात्रि के टाइम भी बहुत बहुत ज़्यादा गंदगी रहिस हे। त वो समय काबर साफ सफाई नहीं होय? छत्तीसगढ़िया तिहार रथे त काबर नहीं? छत्तीसगढ़, मैं खुद छत्तीसगढ़िया हूँ और छत्तीसगढ़िया मन के जो भावना है, ओखर से मोला पूरा सरोकार रहिथे। और मैं यहाँ कोई भी ऐसे त्योहार छत्तीसगढ़िया मन के हो और कहीं पे ओमा कोई चूक नहीं होए, एखर मोला विशेष ध्यान रखना है और मैं रखता हूँ भी। कोई भी अगर ओखर बावजूद ऐसन कोई चूक होथे तो आप मन के माध्यम से मोला संज्ञान मिलही, तो हम पूरा तैयार रखबो। आप मन छठ उपास मानथो? छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के भावना के साथ कोई खिलवाड़ नहीं हो सके। हाँ, हाँ। और सब हमर प्राथमिकता में रहिथे। हम छत्तीसगढ़ी त्योहार ला भी मनाथन, मगर चूंकि हम शासन में हन, हमर दायित्व बनथे कि हम सभी समाज के त्योहार ला अच्छा से हंसी खुशी मनान, ताकि हमर रायपुर शहर के जो माहौल है, वो बहुत अच्छा से रहे और सभी धर्म और सभी जेन जेन हमर रायपुर शहर में निवास करथे, सब आपस में बहुत अच्छा से रहन, सब एक दूसर के त्योहार ला भी बहुत अच्छा से मनान, सब एक दूसर के धर्म ला, सबके भावना ला सम्मान। गंदगी में आरती करना बहुत मुश्किल है। नहीं, करना नहीं चाहिए। अतका गंदगी में ये भगवान के अपमान होही अगर अतका गंदगी में हमन आरती करबो। अउ देखो, जब यही है छठ के समय रहिस हे, तो बकायदा लाइटिंग रहिस हे, सफाई रहिस हे, तो अभी ऐसे काबर, मतलब शासन के दोहरा ऐसे रवैया काबर है छत्तीसगढ़िया मन पर? शासन के दोहरा चरित्र त हर क्षेत्र में दिखतेच हे। कोनो क्षेत्र में रहय, कम से कम धार्मिक क्षेत्र में तो शासन ला ये रूप से छत्तीसगढ़िया मन संग व्यवहार नहीं करना चाहिए, काबर कि भगवान सबो के हे अउ धार्मिकता ला लेके ही हर जेन बीजेपी के सरकार है, धर्म के नाम में ही अपन सरकार बनाए हे अउ धर्म के नाम में भी छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रखे बूता करत हे। अउ लाइटिंग ला लेके का कहू, लाइटिंग भी व्यवस्था नहीं है एमे। एक चीज उही ला बोलहूँ, छठ घाट में अतका व्यवस्था रहिथे, तो एमन किथे कि हमन आवेदन देथन अउ व्यवस्था ला हमन कराथन कहिके, त मैं उही मन ला बोलना चाहत हूँ, का शिव पार्वती मन आपके भगवान नो हे? कौन ला बोलत हो, कौन ला बोलत हो? जेन मन छठ के व्यवस्था कराथे, हाँ, हाँ। तेन मन ला बोलत हूँ, शिव पार्वती का आप मन के भगवान नो हे? जैसे छठ में व्यवस्था रहिथे, वैसने व्यवस्था अभी भी तो उहू मन करा सकत हे। हाँ, हाँ। करा सकत। मन हा निगम में आवेदन करे हो, का कहू भैया? निगम में आवेदन करे हो, मीना चौबे जगह आवेदन करे हो, का कहू? आवेदन करे गे रिहिसे, लेकिन ओकर बाद कुछ होय नहीं है, साफ सफाई होय नहीं है। आवेदन करे गे रिहिसे, नहीं, कोई नहीं। रिस्पॉन्स नहीं रही। नहीं, कोई रिस्पॉन्स नहीं। आप मन तो देखत हव, आप मन आए हव। हाँ। बाकी सब दिखत हे नदी। ना, छठ में वही निगम के मन हा बढ़ चढ़ के भाग लेथे, निगम के आदमी मन यहाँ खड़े रहिथे। ओमन ओखर मन के वोट बैंक है ना दीदी। हाँ। वोट बैंक है, ओखर वजह से ओखर मन बर ज्यादा। और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के जो यहाँ के महापौर है, तहु छत्तीसगढ़िया है, तभो ले वो बस नाम के छत्तीसगढ़िया है, वोट मांगे बर छत्तीसगढ़िया है। मतलब वोट जब मांगना रहिथे तब छत्तीसगढ़िया। हाँ, बस वोट मांगना रही तब बस छत्तीसगढ़िया है, बाकी नाम के छत्तीसगढ़िया है। आज छत्तीसगढ़िया मन के जो अस्तित्व है वो आज दिखत है। अतका गंदा पानी है, जातिस तेला बढ़िया साफ सफाई करवा के बढ़िया है नदी। और यही पानी ला उठा के भोलेनाथ हाँ, भोलेनाथ में सब चढ़ात है। अब बाकी आप दिखा सकते हैं आपके कैमरा वाले कतका गंदगी है ना। हाँ, हाँ। तो वो चीज काबर नहीं ध्यान दे? सिर्फ एक ठन छठ में पूरा लाइट वाइट चकाचौंध रहिथे, लेकिन छत्तीसगढ़िया मन के बहुत सारा पर्व आथे, भगवाने के आथे, शिव पार्वती के, ओमा काबर ओमन ह नहीं आवय, बढ़ चढ़ के हिस्सा काबर नहीं लेवय? ये सवाल है मोर छठ मनैया मन से। महादेव घाट है, भोलेनाथ के मंदिर है और भोलेनाथ के ही पूजा होना है, फिर भी व्यवस्था के नाम मा, और जहाँ आप मन देख सकत हो पानी पूरा जो है गटर, इतना बदबू आथे कि यहाँ पर खड़े होना बहुत मुश्किल है। का कहू भैया आप एला लेके? ये आज जोहार छत्तीसगढ़, ये जो हवे नगर निगम के शर्मनाक हरकत हरे। हाँ। काबर कि अतका पर्व है महाशिवरात्रि, हाँ। सावन में आथे, हाँ। छठ पर्व में तो सजाथे मन ह, लेकिन हमर जब महाशिवरात्रि होथे, हाँ। सबके हर जाति खड़े रहथे वहाँ, हाँ। लेकिन नगर निगम सोचना चाहिए कि खारून नदी यहाँ आरती होथे, खारून आरती होथे, हटकेश्वर महादेव मंदिर हवे, हाँ। अतका प्रसिद्ध मंदिर है रायपुर शहर के, हाँ। और छत्तीसगढ़ फेमस है मंदिर है, साफ से ध्यान देना चाहिए नगर निगम, लेकिन देवे नहीं ओमन ह। काबर देवे नहीं, ये सोचे पीछे का ये मन धर्म के नाम से लड़ा चाहते छत्तीसगढ़ ला? ताकि जहाँ देखबे धर्म के नाम पे हमन बोलथे, हमन राम मंदिर है, बीजेपी बोलथे हमेशा कि राम मंदिर है, ये करन, वो करन, धर्म के नाम पे हमन सब भाषण देथे। हमर विष्णु साय भी धर्म किथे कि मोदी के शासन चलत कि कहाँ शासन चलत भाई? देखो ना, गंदगी देखो आप मन। छत्तीसगढ़ का शासन अतका है कि गंदगी अतका है कि हर जगह है। ये तो आज अतका पर साफ सफाई नहीं करथे, ते नाला ढील दे खारून नदी में। जब रायपुर से पानी पीथे म, आज यही पानी जो गंदा पानी हवे, रायपुर से पियत हवे, का आथे निगम के स्वास्थ्य के, स्वास्थ्य खिलवाड़ कर दे। सरकार से यही कहना चाहता हूँ। महापौर है छत्तीसगढ़िया हरे भी के नहीं है, डाउट तो नहीं? मोला तो नहीं लगे छत्तीसगढ़िया है करके, मोला तो नहीं लगे छत्तीसगढ़िया है वो। वो हमर बर तो नो है छत्तीसगढ़िया, वो दूसर मन बर हरे, वो हमर मन बर तो नो हरे वो छत्तीसगढ़िया। लेकिन ओला सोचना चाहिए, आज हमर महादेव के, उस महादेव के महादेव के पावन तिहार में अतना सफाई रखना चाहिए सब चीज ला। आज गंगा महाआरती होनी, खारून दाई के आरती होनी हे, वो आरती पता नहीं है कोन जनी आज होही कि नहीं होही, वो पता नहीं है। लेकिन इखर मन के सफाई नहीं होना, सफाई के कर्मचारी मन ला लाना चाहिए, देना चाहिए, हमन सफाई करना चाहिए। तो पूरा सबो तरफ गंदई, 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 गंदई जो है। हाँ भैया, आप का कहोगे? अरे यहाँ तो एकदम देख ना, एकदम अदर कचर लागत है, एकदम कोई व्यवस्था से नहीं है भाई हमार छत्तीसगढ़िया मन बर। हाँ। यहाँ तो पूरा मस्त एकदम व्यवस्था करना चाहिए ना, बिहारी मन बर, छठ मन बर कतना बढ़िया बढ़िया करथे, पूरा एकदम कार्यक्रम होथे। हमर यहाँ तो छत्तीसगढ़िया कार्यक्रम एको ठो घलो कहीं नहीं हुआ था, एक अच्छा जगह में। आय? शांति सेना से नहीं हूँ सर, मैं आम आदमी हूँ। मोर नाम जितेंद्र कुमार साहू, खरोरा से हरों। खरोरा। हाँ। ले आए हंव, खारून आरती में ही शामिल होहूं कहिके आए हंव। हाँ। लेकिन यहाँ की स्थिति देख के मोर करा कोई शब्द नहीं है कि यहाँ कुछ आरती कर ले, है नहीं है, घाट है कुछ, हाँ। तो यहाँ कहाँ ला आरती होही? हाँ। देख के ही यानी कि आँखी ले आंसू आवत है इसने भाई। हाँ। आप उतना दूरिया ले, उतना दूरिया ले आरती में शामिल होहूं कहिके आए हंव। हाँ, हाँ। लेकिन यहाँ की स्थिति देख के ऐसा लागत होही भाग जाऊँ वापस। हाँ, हाँ, बेकार, एकदम बेकार स्थिति है। हाँ। हाँ। हमर महापौर ला लेके का कहू? मैं शब्द नहीं है मोर करा बोले बर कुछ कि ऐसना स्थिति देख के यहाँ के, हाँ। शब्द नहीं है मोर करा कुछ। हाँ। मतलब ऐसे लागत नहीं है तोला कि अगर ओरिजिनल छत्तीसगढ़िया कहिबे तो महापौर ही नहीं, नहीं, नहीं। हैं? छत्तीसगढ़िया मन के ये है यानी कि उहू तो महापौर भी हिंदू है, ये सब हिंदू मन के ही तिहार है, कोई छत्तीसगढ़िया मन भर के नो है महाशिवरात्रि है, हाँ। पूरा हिंदू तिहार है। हाँ। लेकिन जब छठ पूजा में साफ सफाई करथे, अतका ऐसने गंदगी रहत होही छठ पूजा में? हाँ, हाँ। नहीं रहा है ना? हाँ, हाँ। हाँ, तो एमे काबर है भाई, एमे काबर नहीं है? सबके तिहार है, छत्तीसगढ़िया मन के ठीक है, हिंदू मन के इहू हरे ना हिंदू तिहार, हाँ, हाँ। कि सिर्फ छत्तीसगढ़िया मन के? हाँ, हाँ। छठ पूजा म रहिथे सफाई, अउ अभी महाशिवरात्रि म सफाई नहीं है। भैया आगे आओ, आप बोलो, आपके बात कट गई रही, 2 मिनट के डालो। बस ये हमर छत्तीसगढ़िया में बोलत हन। हाँ। का है हमर छत्तीसगढ़िया में कोई देख ले, अतना अदर कचर है, कोई साफ सफाई नहीं है। हाँ। बने हम ओत्ते धुरिया लाए हन, बने होही, आज खौरा लाए हन हम। हाँ। मोर नाम जितेंद्र कुमार साहू है, खौरा साइड के, मोर गांव परसदा हरे। हाँ। है ना, ओतका धुर ले देखे ला, देख ले, अतना मस्त होही, बढ़िया करत होही, ऐसे कहिके। और देख, छठ तिहार जब होथे, तो काबर अतना साफ सफाई, सब व्यवस्था एकदम बड़ ढंग के व्यवस्था करथे। हाँ, हाँ। और हमर छत्तीसगढ़िया कार्यक्रम ढंग के कोनो जगह होबे नहीं करत है। होना चाहिए। काबर हमर छत्तीसगढ़िया हन, हमू देखे ला आतेन कार्यक्रम में बढ़िया होतिस, ऐसे कहिके देखे ला आ रहे हन। मतलब सोच के आ रहे हन कि होवत होही कहिके। अब देख, महाशिवरात्रि में एक तो कुछ छोटे से कार्यक्रम भी नहीं हुआ छत्तीसगढ़िया मन के। आप मतलब भेदभाव काबर करत हे प्रशासन हा, भेदभाव काबर करत हे? अब भेदभाव तो अब का है, अब वो मतलब का अभी वो वोट के राजनीति करना है, सीधे बात बताथन हम। हाँ। काबर वो एक तरफा वोट मिलही। छत्तीसगढ़िया मन भी तो वोट देथे ओला, छत्तीसगढ़िया ला देवत, वही तो बात है ना, तो ओकर मन के एक तरफा मिलही। हाँ। अब छत्तीसगढ़िया मन का बढ़ जाथे। हाँ। है ना, तो छत्तीसगढ़िया मन का है, एकदम सिधवा है। हाँ। सिधवा छोके मतलब सिधवा छे। सिधवा है कहिके सफाई नहीं करवाए, कुछ सफाई से नहीं करवाए, कुछ बोला नहीं ना, कुछ करे नहीं, हाँ। ऐसे कहिके सफाई से नहीं करवाए। बस। छत्तीसगढ़िया मन है। कभू आवाजे नहीं उठावे कभू ये सब के बारे में। हाँ। ओकरे सेती कुछ ध्यान नहीं देवा ना शासन प्रशासन। सबसे बड़ी बात ये है। वीडियो बनात हन। अभी ये भविष्य में आम आदमी मन कभी, यानी कि भविष्य में पहली कोई आवाजे नहीं उठावत ना ये सब के बारे में। ऐसे नहीं है, शासन प्रशासन छत्तीसगढ़िया मन ला कचरा बोदरा समझ ले, ऐसे हाँ, नहीं है। इसने समझना, जब यह नहीं है, जब तक जोहार छत्तीसगढ़ पार्टी के आए है तब से चलत है कम के साफ सफाई यह है। ओकर पहली तो ऐसने रहत रहिस होही ना, तेकर सेती ये सब ला ध्यान नहीं देवा शासन। कोई आवाज उठाने वाला रहिबे नहीं करिसे, अउ का? करत हन साफ। बोल ना, का बोलत? साफ सफाई हमन काय, हम ह छत्तीसगढ़िया आदमी हन, त सरकार ह तो आँखी दिखे नहीं, अंधरा हो गए, पट्टी बन गए आँखी में। हाँ। त हमन गाँव वाला, हमन छत्तीसगढ़िया हन, त हमन नंदिया तीर ला हमन साफ करथन। ओमन तो गंदगी करही ना भाई। बिहारी मन तलवा चाटथे, मंत्री मन, ओकर भांटो है, हाँ। त वो मन काबर बिहारी मन ला पनाह नहीं दी? हमन छत्तीसगढ़िया मन झुका नहीं, सीना तान के चलथन, त हमन अपन एरिया में हमन खुद सफाई कर लेथन, लेकिन हमन नहीं मानन। एक किते ना मीनल चौबे, मैं छत्तीसगढ़िया हूँ, का सबूत है छत्तीसगढ़िया है? बता दे वो मोला सब, काबर हमू जानथन कौन छत्तीसगढ़िया है, कौन नो है। मीनल चौबे ह छत्तीसगढ़िया है कि नहीं है, अब सवाल उठत हे। काबर कि सवाल एकर सेती उठत हे व्यवस्था ला देख के, और जो कि जायज है। छत्तीसगढ़िया मन का मांगिस हे, बस यही मांगत हे कि जो हमर धार्मिक स्थल है, वहाँ पर साफ सुथरा होना चाहिए। जैसे कि बाहर जब अभी का ये खातिर हमन सबके अच्छा से व्यवस्था दीदी, अभी सड्डू में ना चाट, मतलब जो एरिया है, मैं छठ उपास नहीं रहूँ, तो प्रश्न आए नहीं, नहीं, बीच में, हाँ, मैं वो दूसरा सवाल करत हूँ दीदी। मैं छठ उपास नहीं रहूँ, भाई, दूसरा ला तकलीफ देना, ये तो मोर हिसाब से अच्छा बात नो है, और ऐसा होना भी नहीं चाहिए। और अगर ऐसा ना कुछ होत है, तो बिल्कुल आपके माध्यम से जानकारी हम व्यवस्था छत्तीसगढ़िया तिहार में साफ सफाई नहीं होवत रहिस हे। होथे भाई, होथे, होथे। अभी दिवाली में मैं लगातार, नहीं भाई, छत्तीसगढ़िया तिहार में वो साफ सफाई हो। आप ये मन से निकाल दो, ये बात ला बिल्कुल मन से निकाल दो। ऐसे हो ही नहीं सके कि मैं छत्तीसगढ़िया त्योहार में ध्यान नहीं दे के बाकी में ध्यान देत हूँ। छत्तीसगढ़िया त्योहार, ये मैं तो छत्तीसगढ़िया त्योहार ला पारंपरिक तरीका से मैं खुद मनात हूँ। और ओमा अगर कोई चूक अभी हमर रेलवे स्टेशन में तको छठ के पूरा गाना मन बजे थे छत्तीसगढ़िया मन। हमर छत्तीसगढ़ी तिहार रथे तो बिहार में नहीं बजे, वो शासन के विषय के स्तर है। नगर निगम के ओर से जो सुबह कचरा गाड़ी आथे, हम बाकायदा हमन छत्तीसगढ़ी गाना, हमन छत्तीसगढ़ी, नहीं, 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 कौन मांग नहीं करी? ये तो स्वस्फूर्त हमर काम है कि हम साफ सफाई दन। और कहीं भी ऐसे आप मन ला लगथे, आप मन, मैं सब बर उपलब्ध रहिथौं हमेशा। कहीं पे अगर हमर काम में कोई चूक भी होथे, आप हमर संज्ञान में लाहू। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। नहीं, हटा ले। बातचीत का डालूँ मैं ना। तेरा आप वाला फोटो ले, ये कर देना, वीडियो बना दे। प्रसाद वितरण करत हे, तिकर मन ले जाके हमन समिति वाला मन ले बात करेन, त उनकर कहना ये रहिस हे कि भैया, ये जो सफाई है वो सुबह होही, सुबह नगर निगम के मन ह सफाई करही। तो आप मन सोच सकत हो कि असने गंदगी में महाआरती कैसे हो सकत हे। संगवारी हो, जतना भी हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया समाज के सबो लोगन मन ला महाशिवरात्रि के बहुत बहुत बधाई। काबर की व्यवस्था अउ चकाचक लाइट के व्यवस्था हमर समाज के आदमी मन जेन हिसाब से हमर धार्मिक स्थल मन म करत हे, बहुत देख के बधाई दे के बहुत मन करत हे। अउ आप सब छत्तीसगढ़िया समाज के व्यक्ति मन ला महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई।